ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह अवइया वित्तीय बछर बर आज राज्य विधानसभा म 1,04,000 करोड़ रुपया के बजट करिन पेश। राज्य के सरकारी अधिकारी अउ कर्मचारी बर पुराना पेंशन योजना बहाल करे के घोषणा। बजट म छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल अउ छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले होवइया प्रतियोगी परीक्षा म राज्य के स्थानीय प्रतिभागी मन के परीक्षा फीस माफ करे के प्रावधान करे गे हे। अउ आयकर विभाग के टीम ह छत्तीसगढ़ के दू बड़े व्यवसायी के कई ठन ठिकाना म आज एक संघरा छापा मारिन। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अवइया वित्तीय बछर बर आज राज्य विधानसभा म बजट पेश करिन। 1,04,000 करोड़ रुपया के ए बजट म कोनो किसम के नवा कर नइ लगाए गे हे। मुख्यमंत्री ह आज बजट पेश करत आने-आने वरग बर कतकोन घोषणा करिन। राज्य के सरकारी अधिकारी अउ कर्मचारी बर पुराना पेंशन योजना बहाल कर दे गे हे। उहें, छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल अउ छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले होवइया प्रतियोगी परीक्षा म छत्तीसगढ़ राज्य के स्थानीय प्रतिभागी मन के परीक्षा फीस माफ करे के घोषणा करे गे हे। राज्य म विधानसभा निधि के रकम ल 2 करोड़ रुपया के बढ़ा के 4 करोड़ रुपया करे जाही। उहें, जिला पंचायत अध्यक्ष बर 15 लाख, उपाध्यक्ष बर 10 लाख अउ हर एक सदस्य बर 4 लाख बछर के मान ले जिला पंचायत विकास निधि योजना म 22 करोड़ के प्रावधान राखे जाही। एखर संगे संग जनपद पंचायत अध्यक्ष बर 5 लाख, उपाध्यक्ष बर 3 लाख अउ हर एक सदस्य बर 2 लाख हर एक बछर के मान ले जनपद पंचायत विकास निधि योजना म 66 करोड़ रुपया के प्रावधान होही। आज बजट पेश करत मुख्यमंत्री ह पंचायत प्रतिनिधि मन के मानदेय बढ़ाए के घोषणा करिन। एखर मुताबिक जिला पंचायत अध्यक्ष के मानदेय 15,000 ले बढ़ा के 25,000 रुपया, जिला पंचायत उपाध्यक्ष के 10,000 रुपया ले बढ़ा के 15,000 रुपया महीना अउ जिला पंचायत सदस्य मन के मानदेय 6,000 रुपया ले बढ़ा के 10,000 रुपया महीना करे जाही। उहें, सरपंच के भत्ता 2,000 ले बढ़ा के 4,000 रुपया अउ पंच के भत्ता 200 ले बढ़ा के 500 रुपया महीना बर 184 करोड़ रुपया के प्रावधान होही। आज पेश करे गे बजट म राजीव गांधी भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना म मिलइया 6,000 रुपया के वार्षिक सहायता ल बढ़ा के 7,000 रुपया कर दे गे हे। उहें, ये योजना म अब अनुसूचित क्षेत्र म आदिवासी मन के देवता धामी के जगह म पूजा करइया मांझी, बैगा, गुनिया, पुजारी के संगे संग हाट पहारिया अउ बाजा मोहरिया ल घलो शामिल करे गे हे। छत्तीसगढ़ लघु वनोपज संघ कोति ले आने-आने स्थानीय उत्पाद के ब्रांडिंग अउ विपणन अब छत्तीसगढ़ हर्बल्स के नाव ले करे जाही। बस्तर संभाग म मिलइया रैली ककून ल इकट्ठा करके राज्य म ही धागा उत्पादन अउ प्रसंस्करण के व्यवस्था बर मुख्यमंत्री रेशम मिशन शुरू करे जाही। बस्तर जिला के जगदलपुर, बालोद के बासीन अउ कोंडागांव जिला के माकड़ी म शासकीय महाविद्यालय, मुंगेली म शासकीय कन्या महाविद्यालय खोले जाही। बस्तर संभाग म काम करत सहायक आरक्षक मन के वेतन भत्ता अउ पदोन्नति के फायदा दे बर डिस्ट्रिक्ट स्ट्राइक फोर्स ले नवीन कैडर के गठन करे जाही। उहें, पुलिस जवान मन के सुरक्षा खातिर 300 नग बुलेट प्रूफ जैकेट बिसाय के बात केहे गे हे। शहीद मन के सम्मान बर रईपुर म छत्तीसगढ़ अमर जवान ज्योति स्मारक के स्थापना, पुलिस मेमोरियल टावर अउ आने निर्माण काम बर 1 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। उहें, राजस्व संग्रहण विभाग म प्रचलित कराधान अधिनियम, नियम कर दर आंकड़ा के विश्लेषण अउ समीक्षा कोति ले राजस्व म बढ़वार बर करावर्धन प्रकोष्ठ बनाए जाही। आज दे गे बजट म सबले जादा 16 प्रतिशत रकम के प्रावधान स्कूल शिक्षा बर करे गे हे। बजट पेश करे के बाद पत्रकार मन ले गोठ बात करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि आज पेश करे गे बजट मुख्य रूप ले गांव म केंद्रित नवा अर्थव्यवस्था म आधारित छत्तीसगढ़ मॉडल म शामिल उद्देश्य ल पूरा करे के दिशा म एक मजबूत कदम हवय। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ मॉडल के मुख्य उद्देश्य हरय किसान, मजदूर समेत आम लोगन के आमदनी बाढ़य अउ उंखर जेब म पइसा आवय। एखर ले उद्योग अउ व्यापार म अपने अपन बढ़वार होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। राज्य सरकार कोति ले आज छत्तीसगढ़ विधानसभा म पेश करे गे बजट ला भारतीय जनता पार्टी ह लोक लुभावन घोषणा के पुलिंदा बतइन। पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष ह एला दिशाहीन बतइन। ओमन बजट म अपन प्रतिक्रिया देवत किहीन कि ये बजट म माईलोगिन, बेरोजगार, युवा, किसान, मजदूर, सियान अउ नोनी मन बर कुछु नइ हे। उहें, भाजपा के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह किहीन कि आदिवासी मन के विकास, सम्मानजनक जीवन स्तर अउ उंखर सुरक्षा ल लेके ये बजट मौन हे। ओमन किहीन कि पंजीयन शुल्क बढ़ाके राज्य सरकार ह प्रदेश के जनता बर आर्थिक बोझा लादे के काम करे हे। उहें, भाजपा के प्रदेश महामंत्री नारायण चंदेल, भूपेंद्र सिंह सवन्नी अउ किरण देव ह आरोप लगइन कि प्रदेश सरकार के ये बजट आय के नवा स्रोत खोजे के जगह म उधार के दिशा म प्रदेश ला धकलइया साबित होही। आयकर विभाग के टीम ह छत्तीसगढ़ के दू बड़े व्यवसायी के कई ठिन ठिकाना म आज एक संघरा छापा मारिन। छापा के ये कार्रवाई रईपुर, कवर्धा, जशपुर, बिलासपुर, रायगढ़ अउ दुरूग समेत कई जिला म करे जात हे। आयकर विभाग के ये कार्रवाई म 500 ले जादा अधिकारी अउ कर्मचारी शामिल हे। आयकर विभाग टीम कारोबारी मन के ठिकाना म जरूरी दस्तावेज जांच म जुटे हे। बताय जात हे कि आयकर विभाग के ये टीम जबलपुर अउ भोपाल ले पहुंचे हे। समाचार लिखे जाय तक आयकर विभाग के कार्रवाई जारी हवय। नीति आयोग कोति ले छत्तीसगढ़ म लोगन के बढ़वार बर चलाय जात कतकोन विकास कार्यक्रम के प्रशंसा होवत हे। एमा नीति आयोग ह नारायणपुर के स्व सहायता समूह के माईलोगिन मन के काम ला ट्वीट करके प्रशंसा करिन। नीति आयोग ह अपन ट्वीट संदेश म किहीन कि आकांक्षित जिला नारायणपुर जिला म चलाय जात दंतेश्वरी स्व सहायता समूह के माईलोगिन अभी तक प्रसंस्करण काम ले करीबन 4 लाख रुपया के कमई करे हें। महिला समूह शासन के योजना के फायदा लेके कोदो, कुटकी अउ रागी के उत्पादन करत 15 ले 20 हजार रुपया महीना के आमदनी करत हें। केंद्रीय गृह मंत्रालय ह राज्य पुलिस अकादमी चंदखुरी अउ पुलिस प्रशिक्षण संस्थान राजनांदगांव ल यूनियन होम मिनिस्टर ट्रॉफी ले सम्मानित करिन हे। एखर संगे संग एक पुलिस थाना समेत पुलिस विभाग के अधिकारी, कर्मचारी मन ला आने-आने पुरस्कार, पदक, ट्रॉफी अउ मेडल दे गीस। ये इनाम संबंधित संस्था अउ पुलिस विभाग के कर्मचारी मन ला आने-आने बछर म उंखर बने काम अउ सेवा बर दे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह एखर बर सम्मानित पुलिस कर्मचारी, अधिकारी अउ संस्था ला बधाई दीन हे। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले स्वास्थ्य अउ परिवार कल्याण विभाग के आने-आने पद के परीक्षा के नतीजा जारी कर दे गे हे। खबर के मुताबिक, आयोग ह प्रावीण्य सूची के आधार म वर्गवार सूची तियार करके आखिरी चयन सूची अउ अनुपूरक सूची जारी कर दे गे हे। आयोग ह मेडिसिन विशेषज्ञ के 115 पद, क्लिनिकल पैथोलॉजिस्ट, क्लिनिकल बायोकेमिस्ट, चर्म रोग विशेषज्ञ अउ एपिडेमियोलॉजिस्ट के एक-एक पद बर विज्ञापन जारी करे गे रिहिस। परीक्षा के नतीजा अउ जानकारी आयोग के वेबसाइट ले देखे जा सकत हे। अइसने आयोग ह चिकित्सा शिक्षा आयुष विभाग के यूनानी चिकित्सा अधिकारी चिकित्सक पद के इंटरव्यू बर सूचना पत्र जारी करे हे, जउन 30 मार्च के होही। आदिवासी क्षेत्र म केंद्र अउ राज्य सरकार कोति ले चलाय जात आने-आने कार्यक्रम अउ योजना के जानकारी, उपलब्धि आदि ग्राम पोर्टल म दरज होही। एखर बर प्रदेश भर के अधिकारी अउ कर्मचारी मन ला संचालनालय स्तर म प्रशिक्षण दे गे हे। खबर के मुताबिक, राज्य के आदिवासी क्षेत्र म योजना ला बने ढंग ले चलाय बर केंद्र सरकार कोति ले आदि ग्राम ऑनलाइन पोर्टल बनाय गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह अवइया वित्तीय बछर बर आज राज्य विधानसभा म 1,04,000 करोड़ रुपया के बजट करिन पेश। राज्य के सरकारी अधिकारी अउ कर्मचारी बर पुराना पेंशन योजना बहाल करे के घोषणा। बजट म छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल अउ छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले होवइया प्रतियोगी परीक्षा म राज्य के स्थानीय प्रतिभागी मन के परीक्षा फीस माफ करे के प्रावधान करे गे हे। अउ आयकर विभाग के टीम ह छत्तीसगढ़ के दू बड़े व्यवसायी के कई ठन ठिकाना म आज एक संघरा छापामार कार्रवाई करिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।